मुंहिंजा प्यारा देशवास नमस्कार मन की बात में हिकु दफ़ो ॿीहर तव्हांजी अॼां आए. हिन भेरे मन की बात जो ही एपिसोड ॿीं सदी जी शुरुआत है. गुज़िरियल महीने असां इन जे स्पेशल सैंचुरी खे सेलिब्रेट कयोसीं तव्हां सभिनी भाईवारी इन प्रोग्राम जी वॾे में वॾी ताक़त आहे सौ एपिसोड जे ब्रॉडकास्ट वक़्ति पूरो देश हिकु माला में बधिजी वियो हो असांजा सफ़ाई कंदड़ भाउर ऐं भेनरूं हुजनि या वरी अलॻि अलॻि खेत्रनि जूं मान हस्तियूं मन की बात सभिनी खे यकमुश्त कयो आहे तव्हां सभिनी मन की बात लाइ जेको प्यारु ऐं स्ने ज़ाहिर कयो आहे सो तमामु घणो आहे ऐं जज़्बाती कंदड़ु आहे जॾहिं मन की बात प्रोग्राम हलियो उन वक़्ति दुनिया जे अलॻि अलॻि देशनि में अलॻि अलॻि टाइम ज़ोन हो किथे शाम हुई त किथे राति तंहिंजे बावजूद बि जजी तइदाद में माण्हुनि सौ एपिसोड ॿुधण लाइ वक़्तु कढियो मूं हज़ारे महिल परे न्यूज़ीलैंड जो वीडियो ॾिठो जंहिंमें सौ वरनि जी माउ आशीर्वाद ॾेई रही हुई मन की बात लाइ देश विदेश मां माण्हुनि पंहिंजा वीचार मोकिलिया घणनि माण्हुनि इन्हीअ जे कंस्ट्रक्टिव एनालिस पिणु कयो त मन की बात में देश ऐं देशवासियुनि जे हासिलातुनि ते चर्चा कई वेंदी आहे मां हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे आशीर्वाद ॾियण लाइ पूरी इज़त सां शुकराना अदा थो करियां मुंहिंजा प्यारा गुज़ल ॾींहंनि दौरान असां मन की बात में काशी तमिल संगम बाबति सौराष्ट्र तमिल संगम बाबति ॻाल्हि कई हुईसीं कुझु वक़्तु अॻु में वाराणसी में काशी तमिल संगम थियो एक भारत श्रेष्ठ भारत जे जज़्बे खे ताक़त ॾींदड़ कारवाई जी कोशिश देश में थी आहे इहा कोशिश आहे नौजवान संगम जी मूं सोचियो त छो न इन ई बाबति जंहिं खां पुछियो वञे जेको इन प्रोग्राम जो हिसो रहियो आहे मूं सां फ़ोन ते ॿ नौजवान आहिनि हिकु आहे अरुणाचल प्रदेश जो ग्यामर नियोकोम ए बी आए बिहार जी दिए विशाखा सिंह अचो तो पैर ग्यामर नियोकोम से गाल बोल कर ग्यामर जी नमस्ते नमस्ते मोदी जी अच्छा ग्यामर जी जरा सबसे पहले तो मैं आपके विषय में जानना चाहता हूँ मोदी जी सबसे पहले तो मैं आपका और भारत सरकार का बहुत ही ज्यादा आभार व्यक्त करता हूँ कि आपने बहुत कीमती टाइम निकाल के मुझसे बात करने का मुझे मौका दिया મે ને સ્ક ઇન્સ્ટિટ્યુટ ઓફ ટેકનોલોજી અરુણાચલ પ્રદેશ મે ફર્સ્ટ યર મે મિકેનિકલ એન્જિનિયરિંગ મે પઢા હું યામરજી નમસ્તે નમસ્તે મોદીજી યામરજી સબખાવલ માં તવાજે બારે મે જાણ ચાહિંદસ મોદીજી સબખાવલ માં તવાજો એ ભારત સરકાર જા શુક્રાના અદા કંદસ જો તવા પેજો કીમતી વક્ત કઢી કરે મુખે ગલન જો મોકો ડનો આય મે નેશનલ ઇન્સ્ટિટ્યુટ ઓફ ટેકનોલોજી અરુણાચલ પ્રદેશ મે મિકેનિકલ એન્જિનિયરિંગ જે પહેરે સાલ જો શાગરદ આયા तव्हांजे परिवार में ॿिया छा कंदा आहिनि जहिड़ो की तव्हांजा पिता साहिब वग़ैरह मुंहिंजा पिता साहिबु नंढो वॾो वापारु ऐं कुझु खेती बाड़ी कंदा आहिनि युवा संगम बाबति तव्हांखे कीअं ॼाण मिली ऐं तव्हां किथे विया ऐं कहिड़ो आज़मूदो हासिलु थियो मोदी जी मूंखे पंहिंजे इदारे नेट मां ॼाण मिली त मां इन्हीअ में हिसो वठी सघंदो आहियां मूं इंटरनेट ते ॻोल्हा कई त मूंखे मालूम थियो त इहो बहितरीनु प्रोग्राम आहे जैमें एक भारत श्रेष्ठ भारत जी दूरादेशी में योगदान दई है ढेन मुखो कुछ नीखने मिल् वम वेबसाइट से पाखे एनरॉलो मुज़द तमाम ही बेहतरीन ए सुठो रो प्रोग्राम में का सिलेक्शन करनी हुई मोदी जी वेबसाइट में ब ऑप्शन्स पे आंध्र प्रदेश में आई आई टी तिुपति बो हो राजस्थान में सेंट्रल यूनिवर्सिटी मूं राजस्थान खे पहिरें नंबर ते ऐं आई आई टी तिरुपति खे ॿिए नंबर ते रखियो मूंखे राजस्थान लाइ सलेक्ट कयो वियो ऐं मां राजस्थान वियुसि तव्हांजी राजस्थान यात्रा कीअं रही छा तव्हां पहिरियों भेरो राजस्थान विया हुआ मां पहिरियों भेरो अरुणाचल प्रदेश मां ॿाहिरि निकितो आहियां मूं राजस्थान जा किला फ़क़ति फ़िल्मुनि ऐं मोबाइल में ॾिठा हुआ पर जॾहिं हुते वियुसि त मुंहिंजो आज़मूदो तमामु ई सुठो रहियो हुतां जा माण्हू तमामु ई घणा मिलनसार ऐं असांखे सुठी ट्रीटमेंट ॾिनी वई मूंखे राजस्थान जा तलाउ ऐं बरसाति जे पाणी खे बचाइण जी कला तमाम ई घणी सिखण लाइ मिली जंहिंजी मूंखे ॼाण कोन हुई इहो प्रोग्राम तमामु ई बहितरीनु रहियो तव्हां वॾो फ़ाइदो इहो थियो त अरुणाचल पिणु बहादुरनि जी ज़मीन आहे त राजस्थान पिणु राजस्थान मां घणाई फ़ौज में आहिनि ऐं उते अरुणाचल प्रदेश जे सरहद ते अव्हांखे राजस्थान जा माण्हू मिलनि त हुननि सां ज़रूरु ॻाल्हाइजो ऐं पंहिंजे राजस्थान यात्रा ऐं आज़मूदे बाबति ॿुधाइजो

त भारत जा नौजवान पंहिंजे देश लाइ कुझु करण लाइ उत्साही आहिनि मुल्क़ लाइ प्यारु ॿिनी सुबनि जे माण्हुनि में हिकु करो आहे तव्हां हुते के दोस्त पिणु ठाहिया हूंदा छा तव्हांखे उहे यादि आहिनि जी मूंखे बिल्कुलु यादि आहिनि छा तव्हां सोशल मीडिया ते एक्टिव आहियो जी मोदी जी, जी मां एक्टिव आहियां त तव्हांखे ब्लॉग लिखणु घुरिजे पंहिंजे युवा संगम जे आज़मूदे खे वञणु घुरिजे त जीअं देश जे नौजवाननि खे एक भारत श्रेष्ठ भारत जी अहमियत जो पतो पवे इन्हीअ प्रोग्राम जो फ़ाइदो कहिड़े नमूने हासिलु कयो वञे ब्लॉग घणनि मददगार साबित थींदो जी मां ज़रूरु लिखंदुसि गैमर जी मूंखे तव्हां सां सुठो लॻो तव्हां देश जो चिमकंदड़ भविष्य आहियो छाकाणि त हीअ साल घणी माना रखनि था तव्हांजे लाइ देश लाइ पिणु मुंहिंजियूं तव्हांखे शुभकामनाऊं मेहरबानी मोदी जी साथियों अरुणाचल प्रदेश जहा मू पैंजाप से भरियल हूँ उन आनंद इंद है, है, है। युवा संगम में ग्यामर जो आजमुदो बेहतरीन रो अचो तो बिहार के धी विशाखा सिंह से गाल बोल करियो विशाखा जी नमस्कार सर प्रथम तो भारत के माननीय प्रधानमंत्री जी को मेरा प्रणाम और मेरे साथ सभी डेलीगेट्स की तरफ से आपको बहुत बहुत प्रणाम विशाखा जी नमस्कार सब खां भारत जे के प्रधानमंत्री के मुो प्रणाम ए मुसा गठ सभी डिगेट्स तरफा तवें घणों घो प्रणाम विशाखा जी पहें बारे में युवा संगम के आज़मूद बारे बाबत बुदायार सासाराम शहर की रहदड़ा ए मुख्य युवा संगम बाबत कॉलेज के वाट्सएप ग्रुप में जान मिली तू इनजा डिटेल्स इकट्ठा क्या तो मुख्य मिली तो प्रधानमंत्री की स्कीम है एक भारत श्रेष्ठ भारत के जरिए યુવા સંગમ હું એપ્લાય કયો એ જને માં તમિલનાડુ માં ઘમી પાપસાયસ ત જેકો મુખે આઝમદો મિલે આય તહેતે માં ફખરમંદ આયા મુખે ઇની પ્રોગ્રામ મે શામેલ કરન લાય માં શુક્રનાતી અદા કરયા ત તમન નવ જનન લાય એડા બહેતરીન પ્રોગ્રામ તૈયાર કરન જે ذریعہ અસાખે ભારત જે અલગ અલગ કલ્ચર્સ બાબત જાન મિલે થી વિશખાજી તમ કહીડી પડાઈ પકયો માં કમ્પ્યુટર સાયન્સ એન્જિનિયરિંગ જી ॿिएं साल जी शागिर्दु आहियां विशाखा जी तव्हांखे कहिड़े परगिणे में वञिणो आहे इन जो फ़ैसिलो कीअं खयों मूं जॾहिं युवा संगम ते सर्च कई त मूंखे पतो पियो त बिहार जे डेलीगेट्स खे तमिलनाडु जे डेलीगेट्स सां एक्सचेंड कयो पियो वञे तमिलनाडु जी सकाफ़त शाहूकारु आहे इहा ॼाण उते वञी करे मिली अॼु मूंखे तमामु घणी ख़ुशी ऐं फ़ख्रु महिसूसु थी रहियो आहे इन प्रोग्राम में हिसो वठी करे छा तव्हां पहिरें भेरो तमिलनाडु विया आहियो जी पहिरें भेरो वेई आहियां छा तव्हां का ख़ासि ॻाल्हि ॿुधाईंदा देश जा नौजवान तव्हांखे ॿुधी रहिया आहिनि मुंहिंजे लाइ इहा या यात्रा तमामु घणी यादिगारु आहे हर हिक हंधि असां घणो कुझु सिखियो आहे मूं हुते सुठा दोस्त पिणु ठाहिया आहिनि उतां जे कल्चर खे अडॉप्ट कयो आहे सभु खां बहितरीनु ॻाल्हि आहे त हर कंहिंखे इसरो में वञण जो मौक़ो कोन मिलंदो आहे जेको असांखे मिलियो ॿियो आहे असां राजभवन में वियासीं ऐं गवर्नर सां मुलाक़ात कईसीं इहे ॿ वाकिया मूं लाइ यादगार आहिनि जेके असांखे युवा संगम प्रोग्राम सबब मिलिया आहिनि बिहार में खाधो अलॻि आहे ऐं तमिलनाडु में अलॻि आहे त तव्हां उते सेट थी विया असांखे तमिलनाडु में साउथ इंडियन खाधो मिलियो जहिड़ो की डोसा इडली, इडली सांभर उत्तपम वड़ा उपमा वग़ैरह वग़ैरह जेके खाइण में तमामु सुठा लॻा ऐं फूड्स हैल्दीपिणु आहिनि असांजे उत्तर जे खाधे खां अलॻि आहिनि पर टेस्ट में तमाम ई सुठा लॻा तव्हां तमिलनाडु में दोस्त पिणु ठाहिया हूंदा जी पहिरीं असां नेट त्रिची में रहियासीं ऐं पोइ आई आई टी मद्रास में उतां जे शागिर्दनि सां दोस्ती थी वई इन विच में सी आई आई असांजी आज्ञा कई उते आसे पासे घणनि ई कॉलेजनि जा शागिर्द आया हुआ तिन सां पिणु असां इंट्रैक्ट कयोसीं ऐं घणनि सां दोस्ती थी वई कुछ तमिलनाडु जहा डेलीगेट्स मिले जो बिहार वही रो पण पाले करे सुठो लगो विशाखा जी तुँ एक ब्लॉग लिखो तम में सोशल मीडिया ते पैं युवा संगम एक भारत श्रेष्ठ भारत ए तमिलनाडु जे आजमूदन के देश वंडियो वंड ब्लॉग लिखना न जी सर जरूर मुझे तहें शुभकामनाओं ए घणी घणी मेहरबानी जी थैंक यू सो मच सर नमस्कार गैयामर ऐं विशाखा खे मुंहिंजियूं घणियूं घणियूं शुभकामनाऊं युवा संगम जो आज़मूदो तव्हां सां ज़िंदगी भर रहंदो इहा मुंहिंजी सभिनी शुभकामना आहे साथियो भारत जी ताक़त अनेकता में आहे असांजे देश में ॾिसण लाइ घणो कुझु आहे इनखे ध्यान में रखंदे तइलीम वज़रात युवा संगम प्रोग्राम जी बहितरीनु शुरूआति कई आहे इन जो मक़सदु आहे माण्हुनि जा माण्हुनि सां ॻंढा पा वधाइणु देश जे नौजवाननि खे पाण में इंटरेक्ट कराइणु इन्हीअ स्कीम में अलॻि अलॻि सुबनि जे तइलीमी इदारनि खे जोड़ियो वियो आहे नौजवान अलॻि अलॻि शहरनि ऐं ॻोठनि में वेंदा आहिनि खेनि अलॻि अलॻि माण्हुनि सां मिलण मौक़ो मिलंदो युवा संगम जे पहिरें राउंड में लॻभॻि ॿारहं सौ नौजवान ॿावीहनि सुबनि जी यात्रा करे चुका आहिनि जेके बि नौजवान, नौजवान इन्हीअ में शामिलु रहिया तिन सां इहे यादगिरियूं ऐं आज़मूदा ज़िंदगी भर मूं ॾिठो आहे त घणनि ई वॾियुनि वॾियुनि कंपनीनि जे सी ईओस वापारी अॻुवाननि इन्ही रीति भारत जी यात्रा कई आहे मां जॾहिं ॿियनि मुल्कनि जे अॻुननि सां मिलंदो आहियां त उहे ॿुधाईंदा आहिनि त जवानी में हुननि पिणु भारत जी यात्रा कई आहे असांजे भारत में घुमण ऐं सिखण जे लाइ घणो कुझु आहे मूंखे उमेदु आहे त तव्हां पिणु पंहिंजे दिलचस्प आज़मूदनि ज़रिए देश जे ॿियनि हिसनि जी यात्रा कंदा मुंहिंजा प्यारा हमवतनी साथी कुझु ॾींहुं अवल मां जापान जे हीरोशुमा वियोसि हुते मूंखे हीरोशुमा पीस मेमोरियल म्यूज़ियम वञण जो मौको मिलियो इहो हिकु जज़्बाती आज़मूदो हो जॾहिं असां इतिहास जी यादगिरनि खे संभाले रखंदा आहियूं त ईंदड़ पीढ़ीनि खे घणी मदद मिलंदी आहे म्यूज़ियम में अक्सर असांखे नवा सबक़ ऐं कुझु नओं सिखण लाइ मिलंदो आहे कुझु ॾींहुं अवल भारत में इंटरनेशनल म्यूज़ियम एक्सपो जो इंतिज़ामु थियो तंहिं में दुनिया भर जे ॿारहं सौ खां बि वधीक म्यूज़ियम्स जे ख़ासि ॻाल्हियुनि खे ॾेखारियो वियो असांजे देश में तरह तरह जा म्यूज़ियम्स आहिनि जंहिंमें माज़ी जूं घणियूं यादगिरियूं रखियल आहिनि जहिड़ो की गुरुग्राम में अलहदा म्यूज़ियम आहे म्यूज़ियो कैमरा इन में अरिड़हं सौ सठि खां पोइ जे अठ हज़ार कैमरानि जी कलेक्शन आहे तमिलनाडु में दिव्यांगनि खे ध्यान में रखंदे म्यूज़ियम ऑफ खे डिज़ाइन कयो वियो आहे मुंबई में छत्रपति शिवाजी महाराज वास्तु म्यूज़ियम आहे जंहिं में सतरि हज़ार खां बि वधीक संभाले रखी वियूं आहिनि साल ॿ हज़ार में इंडियन मेमरी प्रोजेक्ट एक तरह जो ऑनलाइन म्यूज़ियम आहे तंहिंमें दुनिया भर जे तस्वीरुनि ए कहाणियुनि ज़रिए भारत जे महान इतिहास के जोड़े वियो आहे विरागे जे ख़ौफ़नाक यादगिरनि खे पिणु आणण जी कोशिश कई वई आहे गुजर कुछ सालनि दौरान भारत में अलग अलग तरहनि जा म्यूज़ियम्स ठाहिया आहिनि आज़ादी जे हलचलि में आदिवासी भाउरनि ऐं भेनरुनि जे योगदान ते ॾह नवां म्यूज़ियम्स तयारु थी रहिया आहिनि कोलकाता जे विक्टोरिया मेमोरियल में बिप्लोबी भारत गैलरी हुजे या वरी झलनवाला बाग मेमोरियल जी मरम्मत देश जे अॻुणनि प्रधानमंत्रियुनि खे डेडिकेट कयल पीएम म्यूज़ियम अॼु दिल्लीअ जी शान वधाए रहियो आहे दिल्लीअ में नेशनल वॉर मेमोरियल ऐं पुलिस मेमोरियल में रोज़ानो ઘણાય مانو શહીદન કે શરદાનજલી દેણ લાય ઇન્દાયન ઇતિહાસિક ડાંડી આતરા મેમોરિયલ હોજે યાવરી સ્ટેચ્યુ ઓફ યુનિટી મ્યુઝિયમ દેશ મે મ્યુઝિયમ સી લિસ્ટ તમામ વડી આહે એ દેશ ભરજે સબની મ્યુઝિયમ સે માલુમાત કે કમ્પાઇલ કાય પે વણે જેડો કે મ્યુઝિયમ જી થીમ કેડી આહે ઓતે કેડી શહીમ રખેલા હે કોન્ટેક્ટ ડિટેલ્સ કેડા હે યે સબઈ કા ઓનલાઈન ડાયરેક્ટરી મે શામેલ આહે મુજી તમાકે અપીલ આહે त ता जॾहिं बि तव्हां खे मौक़ो मिले त देश जे अलॻि अलॻि म्यूज़ियम्स खे ज़रूरु ॾिसंदा उतां ख़ूबसूरत तस्वीरुनि खे हैश टैग म्यूज़ियम मेमोरीस ते ज़रूरु शेयर कंदा इन ई सां असां जो पंहिंजे शाहूकार सकाफ़त सां नातो वधीक पुख्तो थींदो मुंहिंजा प्यारा हम्मदनी साथियूं तव्हां हिकु चवणी अक्सर घणाई भेरा ॿुधी हूंदी त पाणीअ बिना जीवन नीरस बेजान पाणीअ बिना ज़िंदगी अधूरी आहे गॾोगॾु गड़ देश जी तरक़ी पिणु अधूरी आहे ईंदड़ वक़्त जे ललकारुनि खे ॾिसंदे अॼु देश जे हर हिक ज़िले में पंजतरि अमृत तलाउ अॾिया पिया वञनि इहे तलाउ घणी अहमियत रखनि छो जो आज़ादी जे अमृत काल में अॾिया पिया वञनि तव्हांखे ॼाणे करे ख़ुशी थी थींदी त हेल ताईं पंजाह हज़ार खां बि वधीक अमृत तलाउ अॾिया पिया आहिनि पाणी खे बचाइण जे ॾस में इहा हिक का वॾी कारवाई आहे दोस्तो असां हर गर्मी जे मौसम में पाणीअ सां वाबा सा ललकारनि ते ॻाल्हियूं कंदा आहियूं अॼु पिणु इन ई मौज़ूअ ते चर्चा कंदासीं पर अॼु असीं पाणीअ खे बचाइण लाइ कमु कंदड़नि स्टार्ट ते चर्चा कंदासीं हिकु स्टार्ट आहे फ्लक्स जैन हीअ स्टार्ट अप आईओ टी एनेबल्ड टेक्नोलॉजी ज़रिए वॉटर मैनेजमेंट जो ऑप्शन ॾींदो आहे इहा टेक्नोलॉजी पानी जे वाहिपे जे पैटर्न्स बाबति ॿुधाईंदी है ऐं पानी जे असरायते इस्तेमालु में मदद कंदी है एक ॿियो स्टाट अप आहे लिव एंड सेंस इहो आर्टिफिशल इंटेलिजेंस ऐं मशीन लर्निंग ते कमु कंदड़ प्लैटफॉर्म आहे इन ज़रिए पाणी जे डिस्ट्रीब्यूशन ते नज़र रखी वेंदी आहे इन सां पतो पवंदो आहे त किथे घणो पाणी बर्बादु थी रहियो आहे हिकु ॿियो स्टार्टअप आहे कुंभी कागज़ ई स्टार्टअप हिकु अलहदा कमु करे रहियो आहे जल कुंभी मां काग़ज़ यानी पने खे तयारु करे रहियो आहे यानि की कंहिं दौर में जल कुंभी खे पाणी जे ज़ख़ीरनि लाइ मसालो करे लिखियो वेंदो तंहिं मां हाणे कागज़ तयारु थी रहियो आहे साथियो घणा नौजवान इनोवेशन्स ऐं टेक्नोलॉजी ज़रिए कमु करे रहिया आहिनि त के वरी नौजवान समाज में सुजाॻी आणण जे कमनि में रुधियलु आहिनि जहिड़ो की छत्तीसगढ़ जे बालोद ज़िले जा नौजवान पाणी खे बचाइण जे कम में रुधियलु आहिनि हीअ टोली घर घर कर वञी करे पाणी खे बचाइण बाबति आवाम मंझि सुजाॻी आणे रही आहे किथे शादी मुरादी हूंदी आहे त नौजवान वञी पाणी जे ग़लति इस्तेमाल खे रोकण जी ॼाण ॾींदा आहिनि झारखंड में पाणी खे बचाइण ते हिकु का कारवाई हली रही आहे खूटी ज़िले जे माण्हुनि पाणी जे मुश्किलात खे दूरि करण लाइ बोरी बांद जो रस्तो ॻोल्हियो आहे बोरी बांद ज़रिए पाणी खे जमा करे भाॼियुनि जी फ़सुलु कई पई वञे इन्हीअ सां नफ़क़ति माण्हुनि जी आमदनी वधी है, पर ॿियूं घुर्जियूं पिणु पूरी थी रहियूं अवाम आवाम जे भाईवारी सां तमाम घणी तब्दीली ईंदी है, खोंटी इन्हीअ जो उम्दा मिसालु आहे मां हितां जे माण्हुनि खे इन ई कोशिशि करण जे लाइ घणियूं घणियूं वाधायूं प्यारा देशवासीओ उणिवीह सौ पंजहठि जे लड़ाई वक़्तु असांजे अॻूणे प्रधानमंत्री लाल बहादुर शास्त्री जय जवान जय किसान जो नारो ॾिनो हो तंहिंखां पोइ अटल जी इन में जय विज्ञान खे जोड़ियो कुझु साल अॻु में देश जे साइंसदाननि सां ॻाल्हाईंदे मूं जय अनुसंधान जी ॻाल्हि चई हुई अॼु मन की बात में हिकु अहिड़े शख़्स जी चर्चा कंदासीं जंहिं जय जवान जय किसान जय विज्ञान ऐं जय अनुसंधान चइनी खे जोड़ियो आहे महाराष्ट्र जे नासिक ज़िले में हिक नंढे ॻोठ में रहंदो आहे शिवाजी शामराव डोले जी ही ग़रीब आदिवासी परिवार में आहे એકો એક્સ સર્વિસમેન બનાય ફોજ મે રહેંદે હોને પહેંજી જિંદગી દેશ લાઈદની રિટેર થણ ખપોય હોને કુછ નો સખણ જો ફેસલો કયો એ જરાત મે ડિપ્લોમા કઈ યાની હુ જય જવાન માં જય કિસાન ના હલન શુરુ કયો સદસ કોશિશ હુઈ જરાત મે વદમેદ યોગદાન દેને જી હોને એની દસમ મે વિહન માંનજી એક નન્ડી ટોલી તૈયાર કઈ જહ મે ફોજ માં રિટેર થલન કે પણ શામિલ કયો વે पोइ हुन टीम जे मदद ज़रिए वेंकटेश्वर कोऑपरेटिव पावर एंड एग्रो प्रोसेसिंग लिमिटेड हिकु सहकारी इदारे जो इंतज़ामु पंहिंजे हथनि में खयों इहो इदारो बंदि पियो हुओ जंहिंखे हुन ॿीहर ज़िंदह करण जो फ़ैसिलो कयो ॾिसंदे ॾिसंदे इहो इदारो घणनि ई ज़िलनि में फहिलिजी वियो अॼु इहा टीम महाराष्ट्र ऐं कर्नाटका में कमु करे रही आहे संदसि टोली में लगभॻि अरिड़हं हज़ार माण्हू आहिनि तंहिं एक्स सर्विसमैन पिणु शामिल आहिनि नासिक जे माले के मालेगांव में यह टीम पं सौ एकड़न जमीन जरा ज़रायत कर रही है यह टीम पानी के बचाण तलाव घलाव अड़े रही है खास गाल है यह टीम ऑर्गेनिक खेती डेयरी जो पिण कम कर रही है सदन खेतन में पैदा थे अंगूर यूरोप एक्सपोर्ट इन टीम के बिन खासियत जो ध्यान पा डांिका है सी एन जय विज्ञान ए जय अनुसंधान हीअ टीम टेक्नोलॉजी ऐं जदीद ज़रई कारवायुनि खे वधि में वधि इस्तेमालु करे रही आहे ॿी ख़ासि ॻाल्हि आहे त एक्सपोर्ट लाइ घणनि तरहनि जे सर्टिफिकेट्स ते पिणु कमु करे रही आहे सहकार सां ख़ुशहाली तरफ़ वञणु मां इन्हीअ टीम जी साराह थो करियां संदसि कोशिशुनि ज़रिए न फ़क़ति घणनि ई माण्हुनि खे रोज़गारु मिलियो आहे बल्कि माण्हू ताक़तवर पिणु बणिया बन आहिनि बने मूंखे उमेदु आहे त इहा कोशिश मन की बात ॿुधंदड़नि खे ज़रूरु हिमथाईंदी मुंहिंजा प्यारा हमवतनी साथीओ अठावीह मई ते देश जे महान आज़ादी जे लड़ाक़ु वीर सावरकर जो जनमु ॾींहुं आहे संदसि क़ुर्बानी हिमथ ऐं मुहिकम इरादे सां जुड़ियल कहाणियूं अॼु बि असांखे हिमथाईंदियूं आहिनि मां उहो ॾींहुं विसारे कोन सघंदुसि जो मूं अंडमान में उन कमरे जी यात्रा कई जिते वीर वी सावरकर कारे पाणी जी सज़ा भोगी हुई वीर सावरकर जी शख़्सियत मोहिकम इरादे ऐं बहादुरी सां भरियलु हुई खेस गुलामी भरी जिंदगी बिल्कुल कबूल को न हुई न फकत आज़ादी लाए पर समाज के बेहतरी ए बराबरी लाए पिण वीर सावरकर जो अहम योगदान रोआ साथियों कुछ ही में चौथी जून संत कबीरदास जो जन्म उत्सव आ कबीरदास जिका राह दिखारी सा पण अज घणी माना की रखे वो हो कबीरा कुआ एक है पानी भरे अनेक बर्तन में ही भेद है पानी सब में एक माना खूह ते अलग अलॻि तरहनि जा माण्हू पानी भरणु ईंदा पर खू माण्हुनि में तफ़ावत कोन्ह कंदो आहे पाणी में हिकु जहिड़ो हूंदो संत कबीर समाज खे विरिहाईंदड़ हर ग़लति रवायत जी मुखालफ़त कई समाज में सुजाॻी आणण जी कोशिशि कई अॼु जॾहिं देश तरक़ी राह ते अॻिते वधी रहियो आहे त असांखे संत कबीर मां सिख्या हासिलु समाज खे ताक़तवर बणाइणु घुरिजे मुंहिंजा प्यारा देशवासीओ अॼु मां देश जे हिकु अहिड़े शख़्सियत बाबति चर्चा कंदुसि जंहिं सियासत ऐं फ़िल्म संसार में पंहिंजी अमड़ छाप छॾी आहे महान हस्ती जो नालो आहे एन टी रामाउ जंहिंखे सभई एन टी आर सां सुञाणींदा आहिनि मई ते एन टी आर जो सौ जनमु ॾींहुं आहे पंहिंजे बहूं क़ाबिलियत सबबि नफ़क़ति तेलुगु सिनेमा जो सुपरस्टार बणियो पर लखे माण्हुनि जे दिलनि खे पिणु खटियो आहे छा तव्हांखे ॼाण आहे त हुन टे सौ खां बि वधीक में कमु कयो आहे हुन घणनि ई कैरेक्टर्स खे पंहिंजे कला ज़रिए ॿीहर ज़िंदह कयो आहे भॻवान कृष्ण राम ऐं घणाई रोल एन टी आर अदा कया आहिनि जंहिं सबबि माण्हू अॼु बि खेसि यादि कंदा एन टी आर फ़िल्मुनि सां गॾोगॾु गड़ सियासत में पंहिंजी सुञाणप क़ाइमु कई सियासत में पिणु खेसि माण्हुनि जो आशीर्वाद देश विदेश में लखें दिलनि ते राज कंदड़ु एं टी रामाव खे मां दिलि सां श्रद्धांजली थो ॾियां मुंहिंजा प्यारा हमवतनी साथीओ मन की बात में अज बस एतिरो ही इंदड़ भेरे कुझु नवा मौज़ो खयां वेंदा तेसीं किनि इलाइक़नि में गर्मी वधी वई हूंदी त किथे वरी बरसात पण शुरू थी वई हूंदी तव्हां खे हर मौसम में पाण के सेहतमंद रखणो आहे एकवीह जून ते वर्ल्ड योग ॾींहुं पण मल्हाईंदासीं इन जूं देश विदेश में तयारियूं हली रही आहिनि तव्हां इन्हनि तयारियुनि बाबत मूंखे मन की बात में ख़त लिखंदा कंहिं ॿिए मुद्दे ते तव्हांखे जेकॾहिं का ॼाण आहे त ज़रूरु मूंसां वञींदा मुंहिंजी कोशिशि में वधि सलाहनि खे मन की बात में आणणु हिकु दफ़ो ॿीहर तव्हांजी घणी घणी महिरबानी ईंदड़ महीने तव्हां मुलाक़ात थींदी तेसीं ॾींदा मोकल नमस्कार